रामदेव रे रुणेचे रो सबसे ऊंचो नाम। बोलो बोलो बाबा रामदेव की जय। ओ खम्मा खम्मा ओ म्हारा रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारा रुणेचे रा धणिया। थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अज गुजरात हो, अजमाल जी रा कमरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अज गुजरात हो, अजमाल जी रा कमरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। लीले घोड़े रा असवार रामदेव जी, मैणादे घर अवतार लियो, उपकार कियो अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। सिर पे किलंगी तुरो, केसरिया है जामो, भगतां री पीड़ हरे भोळो पीर रामो। सिर पे किलंगी तुरो, केसरिया है जामो, भगतां री पीड़ हरे भोळो पीर रामो। कण कण राचा है थारा नामा का मा, हो रामा, कण कण राचा है थारा नामा का मा, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। ओ थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अज गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ। पोकरण रा मिनख भूख अर दुख सूं हुया निढाल। धरती री छाती फाटी, ओ काळ बण्यो रे अकाल। दुखी हुया अजमाल जी, भर भर आया नैणा। हे प्रभु, यो कांई हो रह्यो है? म्हारे पर इतनी आफतां क्यों आ रही है? कांई निसंतान होणो भी पाप है प्रभु? घणी घणी खम्मा अन्नदाता ने। कांई बात है कोयली? महाराज, म्हारी एक अरज मानो तो। बोलो। एक बार योगीराज कने जरूर जाओ। वे सिद्ध पुरुष है। बांरी कृपा सूं ही मने भी संतान मिली है और मने पूरो विश्वास है महाराज के योगीराज कने जाणे सूं आपरी मनोकामना भी जरूर पूरी होसी। जीं देश में थारे जैसो निसंतान राजा रहवे है, बठे अकाल नहीं पड़ेगो तो के होवेगो? बांझोड़ो राजा धरती पर पाप होवे है और प्रजा के लिए सराप होवे है। योगीराज, अब तो आप ही आपरे जप तप और शक्ति सूं मन्ने और म्हारी प्रजा ने उबार सको हो। हाँ, तने तो तेरे द्वारकाधीश पर बड़ो भरोसो है ना, तो जा बीं के कने, मेरे कने क्यों आयो है? योगीराज, थाने थारी शक्ति पर बहुत घमंड है ना, तो मेरी भी सुण ल्यो। मैं अपनी अरदास रे वास्ते द्वारकापुरी ही जाऊंगो, बठे सूं प्रभु रो आशीर्वाद लेकर ही आऊंगो। जे प्रभु ने मेरी पुकार नहीं सुणी, तो बठे ही जल समाधि ले लूंगो, पर वापस लौट कर थारे कने नहीं आऊंगो। प्रभु, प्रभु, दया करो प्रभु, दया करो। थारो यो दास थारे द्वार पर आज दया री भीख मांग रह्यो है प्रभु। प्रभु, मेरी अरदास सुणो। प्रभु, मेरी आण जा री है, मेरी पत जा री है, और थे चुप हो। अरे निर्मोही छलिया, कपटी निर्दयी, थे मेरी पुकार नहीं सुणो, मेरी पीड़ नहीं हरो, तो फेर मेरी भी सुण ल्यो। मैं मेरे माथे पर यो कलंक रो टीको लेर पाछो नहीं जाऊंगो। थारे क्षीर सागर में कूद पड़ूंगो। फेर यो कलंक रो टीको थारे माथे पर लागेगो, थारे माथे पर लागेगो। दुख पायो हिवड़ो घणो, लाग्या मेला रा बाण। कूद पड़ा जल द्वार का, कर प्रभु ने प्रणाम। प्रभु, ओ काई? आपरे माथे पर लोई? यो तो भगत री भक्ति रो प्रसाद है। मने माफ करो प्रभु, मने माफ करो। थारी परजा री पीड़ा और थारे पर लागेड़ो निसंतान रो लांछन मिटावण ने मैं स्वयं थारे घर थारो पुत्र बणकर अवतार लेऊंगो। किंतु प्रभु, मैं पिछाणूंगो कियां? जद कूंकू पगलिया मंडेगा, पाणी रो दूध हो जावेगो। धन्य हो प्रभु। भादुड़े री दूज रो जद चंदो करे प्रकाश। रामदेव बण आवस्यूं, राखीजे विश्वास। महाराज, महाराज, बधाई हो महाराज, राणी जी कुंवर सा ने जन्म दियो है। काई कुमकुम पगलिया मंडिया? नहीं। काई पाणी रो दूध होयो? नहीं महाराज। आज भादुड़े री दूज है, म्हारा प्रभु नहीं पधारिया। अंबर सूं एक तारो निकल म्हारा प्रभु पधार गया, म्हारा प्रभु पधार गया। द्वारकाधीश री जय। जय द्वारकाधीश। प्रभु, थे थारो वचन पूरो कर्यो। राणी सा, मैं तो प्रभु सूं एक संतान री अरज करी ही, पर वो कितनो कृपालु है। बै आपां ने एक नहीं, दो दो टाबर दिया है। हाँ स्वामी, या तो साक्षात बलराम और श्री कृष्ण री जोड़ी लागे है। बड़ो तो बीरम देव, छोटो रामदेव जी, जग ने तारण देखो आया रामदेव जी। बड़ो तो बीरम देव, छोटो रामदेव जी, जग ने तारण देखो आया रामदेव जी। खुशियां रा दीप जाग्या आंगणिये हो रामा, खुशियां रा दीप जाग्या आंगणिये। जी रा कंवरा। देव जी रो रूप देख बादलिया बरसिया, देव जी रो रूप देख बादलिया बरसिया। ओ नदी नाला तो तिरिया मिरिया भरिया, खेत हरिया भरिया, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। चमत्कार? कुण सो चमत्कार? अरे, कोई दासी तरस खा करके खुद को टाबर पालणे में डाल दियो होसी और राजा रानी खुशियां मना रिया है, खजानो लुटा रिया है। जा, तू भी जा, नहीं तो तेरे हिस्से को कोई और लेकर चले जासी। नींद बुलावे जी, थाने माँ हुलरावे जी। सगळां री मति भ्रष्ट होई गई है। थे सब लोग इन्हें भगवान रो रूप समझ बैठा हो और राजा सा, राजा सा इरे लारे लोगां में खजानो लुटा रिया है। अरे आप से जणा क्यों बावळा होया जा रिया हो? मने तो यो कोई जादू टोणो लागे है। बाप रे। हरखै राणी री ममता, हरसै राजा रो दुलार। सुगणा आई आंगणे, ले बैनड़ रो प्यार। घणी घणी खम्मा दाता ने, म्हारी तरफ सूं कुंवर खातर या छोटी सी भेंट। मासा, यो घोड़ो मैं चलाऊंगो। बेटा रामदेव, कपड़े रो घोड़ो भी कदे चाल सके है? तो देख लियो मासा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। मासा, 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 या देखो, या मने डाली पर मिली है। या किणरी बच्ची है रामदेव? किणरी भी हो, पर है बहुत प्यारी। मासा, या डाली पर मिली है। मैं एरो नाम डाली राख्यो है। अब या आपणे साथ ही रहेगी। नहीं, या थारे सागे तो के, ई गांव में भी नहीं रह सके। क्यों नहीं रह सके? या पाप री पोटली अठे नहीं रह सके। या पाप री पोटली कियां हुई? एरो एक पाप भी थे मने बता सको? या बात तू मन्ने पूछ रियो है? या पाप री पोटली नहीं तो के पुण्य री पागड़ी है, जी के माँ बाप रो पतो नहीं, कुटुंब कबीले रो पतो नहीं, बा चौराहे की धूड़ पाप की पोटली नहीं तो के माथे को चंदन है? के तू मने ईंके माँ बाप को नाम बता सके है? क्यों नहीं? तो बता, कुण है ईंका माँ बाप? बेई, जो आपणा माँ बाप है। रामदेव! गुस्सो क्यों करो योगीराज? आप तो बहुत बड़ा ज्ञानी ध्यानी हो। आप कांई आ भी नी जाणो कि बो ऊपर वाळो थारो ही नहीं, म्हां सगळां रो भी माँ बाप है। छोटो मुंह बड़ी बात ना कर रामदेव। बड़ी बात नहीं ज्ञानी जी, आपां सगळा भी परमपिता परमेश्वर री संतान हां। अरे नासमझ, या बात बोलकर ई छोरी के माँ बाप के कुकर्मा पर तू पर्दो नहीं डाल सके है। इरे माँ बाप री सजा इने मिले, या कुण सी रीत? मने तो या गंगा रे नीर से निर्मल लागे है। अरे मूर्ख, तू इसी फालतू बातां करके लोगां की आंखां में धूल नहीं झोंक सके। मैं कहूं, ई धरती पर ई छोरी ने कोई नहीं अपणावेगो। और जिने कोई नहीं अपणावे, बिने रामदेव अपणावेगो। या डाली मने मेरे प्राणां सूं भी ज्यादा प्यारी रहसी। रामदेव! राजन, के थे भी नादान छोरा की बातां में आ रिया हो? हाँ योगी जी, इणरी वाणी तो मने भगवान री वाणी लागे है। हाँ। तो राजन, फिर मेरी भी भविष्यवाणी सुण ले। आज ईं छोरे की बातां में आकर तू खुद को धर्म भ्रष्ट करियो है। थोड़े ही दिनां में पूरे राज्य को धर्म भ्रष्ट हो जावेगो, विपदा को पहाड़ टूट पड़ेगो। हाँ, और सुण, पूरे राज्य को सत्यानाश हो जावेगो। हाँ। ल्याओ मासा। मिश्री ले लो, मिश्री। अरे भाई, ताजा मिश्री, मीठी मिश्री, मिश्री ले लो, मिश्री। ओ भाई, मिश्री रो लगान भरियो के नहीं? लगान? वो की बात रो? जिकी चीज तू बेच रियो है। अरे भाई, मैं तो लूण बेच रियो हूँ और लूण पे तो लगान होवे ही कोनी। जिसी थारी भावना। आयो माटो लगान लेवण वाळो। देखी सेठ, हाँ। थने औरां से झूठ बोलणो नहीं चाहे। अरे रामदेव जी अवतारी पुरुष है। तू चुप रे। हाँ? मिश्री ल्यो मिश्री, मिश्री ल्यो मिश्री। अरे भाई, चखा तो सरी। हाँ, हाँ, ल्यो भाई, चाखो। बेचे है लूण और बतावे है मिश्री। लूण? अरे, अरे, यो क्या हो गयो? झूठ बोले है। अरे, मारो। उठो भाई। अरे, मैं बर्बाद हो गयो रे। अरे, लुट गयो रे। मने माफ कर दियो। मासू बहुत बड़ी भूल हो गई। मने माफ कर दियो रे। ठीक है, ठीक है, पर आगे सूं कदे भी झूठ मत बोलियो। कदी नहीं, कदी नहीं बोलूं। जा, तने माफ करियो। मिश्री लूण, लूण सूं मिश्री, कर दियो चमत्कार। सत री जीत सदा होवे है। बोलो रामदेव जी री, रामदेव जी री, रामदेव जी री। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। कई बात है? आज मैं ईं राक्षस ने नहीं छोड़ूं। नहीं वीरा, नहीं, मैं तने नहीं जावण दूंगी। नहीं म्हारा लाल, नहीं, मैं थाने नहीं जावण दूंगी। नहीं मासा, नहीं, मैं जाऊंगा मासा। नहीं रामदेव। आपां राजपूत री संतान हां, सामने से दुश्मन ने आवता देख घर कानी नहीं जावां। पहले दुश्मन रो मुकाबलो करां, वो ही राजपूती धर्म है। लोगां री पुकार सुण सारा काम छोड़िया, भैरुड़ा ने मारण निसरिया हो, देख्या बालीनाथ हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। कौन है बेटा तू? रामदेव। बेटा, तू अठे सूं भाग जा, नहीं तो भैरुड़ो तने खा जावेगो। आप चिंता ना करो मुनिवर, मैं जिस शुभ कार्य के लिए आया हूँ, बिने जरूर पूरो करूंगो। तू तो अभी टाबर है। मैं टाबर हूँ या राक्षस रो काळ, वो तो आपने मालूम पड़ जासी। हे भगवान, यो तो मन्ने कैसे धर्म संकट में डाल दियो। चाल बेटा, म्हारी कुटिया में चाल कर छुप जा, भैरुड़ो आ रियो है। चाल बेटा, चाल। चाल। चाल, सो जा, सो जा बेटा। हे भगवान, ईं बालक री रक्षा करियो। माणस यो गंध आवे है, माणस यो गंध आवे है, माणस यो गंध आवे है। कठे है माणस? 12 कोस में माणस कोनी दिखे। अठे तो मैं हूँ, तू मन्ने खा जा। माणस यो गंध आवे है। मैं अठे हूँ। आजा, आजा। लंबी होगी रे गुदड़ी द्रौपदी। चोली रे चीर ज्यूं, खींच खींच भैरूड़ो हार गयो, घबराय गयो अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। राकसड़ो घबराय गुदड़ी रो छोर छोड़ियो, डरगो बो मौत सूं पाछा पग दौड़ियो। राकसड़ो घबराय गुदड़ी रो छोर छोड़ियो, डरगो बो मौत सूं पाछा पग दौड़ियो। पाछे पाछे तो रामदेव दौड़िया, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। थाने तो ध्यावे सारो मारवाड़ हो, अजी गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। रामदेव महाकाळ बण्या, चढ़ गया छाती जाय। एक बार सूं भैरूड़ो धस गयो धरती माय। मैं आपने पिछाणने में भूल करी। आप तो अवतारी हो प्रभु। अठे दूर दूर तक पाणी नहीं है। ओ भैरूड़ो मेरे लिए पाणी ले रहा तो अब मेरे लिए पाणी कुण ले आवेगो? बालीनाथ री अरज पर प्रभु जी कर्यो विचार। ताल बणायो पल भर में ज्यूं गंगा की धार। धन्य हो। बोलो रामदेव जी री। जैसे बलशाली राक्षस ने मार गेरियो, लूण री मिश्री बणा दी। बस कर थारी आ चपर चपार। वो राक्षस तो बापड़ो खुद की मौत मरियो। इमें बीको के चमत्कार है? जो बिना चमत्कार ही करणो है, तो गांव में घणा ही लंगड़ा, लूला, आंधा, पांगळा फिरे है। अरे बाने ठीक करके दिखा दे, तो जाणूं मैं। ले आओ बाबा। नानकड़ा श्री राम। डाली बाई, डाली बाई। मारो बीरो कठे है? वे तो कठे दुखिया री सेवा में लाग रहा होसी। आ जासी। आज रक्षाबंधन के दिन भी बीरो बारे है। बीरा, कद आसी? सुगना। मारा बीरा। या ले, बांध राखी। हाँ, हाँ। हाँ। बेटा रामदेव। हाँ? बेटा रामदेव, बहुत ही खुशी री बात है। इसी कांई बात है बापूजी? बाई सुगना रो ब्याह नक्की कर दियो है। हाँ। पिंगलगढ़ रे कुंवर सागे आपणी सुगना परणीजसी। आखा तीज रो मुहूर्त निकळ्यो है। जय चंडिके। आओ, आओ, पधारो योगीराज, पधारो। थाने थारी कुल मर्यादा को और मान सम्मान को ध्यान नहीं है। राजा अजमल की कंवरी ल्याकर के थे थारो धर्म भ्रष्ट करोगा। यो आप कांई कह रहे हो योगीराज? बीके घरां अछूत छोरी रेवे है। बाको कुंवर रामदेव अछूता के सागे उठे बैठे है। या बात सारो जग जाणे और थू थू करे है। और थे थारे कुंवर ने बठे परणाओगा। ई बात को तो म्हाने पतो ही कोनी हो। मैं अबार ही अजमल जी के घरां संदेशो भिजवाऊं हूँ कि म्हाने यो संबंध मंजूर नहीं है। नहीं, बिने इयां सस्ते में नहीं छोड़नो है। जियां बो थारो धर्म भ्रष्ट करियो है, बियां थे भी भरी सभा में बीको मान मर्दन करो, जदी मारी आन रेवेगी और थारी शान। तो ठीक है योगीराज, मैं पूरे पोकरण ने माटी में मिला देसूं। माटी में तो वो बियां ही मिल जासी। मैं तो चाहूं कि पहलियां थे बीकी इज्जत ने माटी में मिला द्यो। तो ठीक है योगीराज, अइयां ही होवेगो। जय चंडिके। रुक जाओ, यो ब्याव नहीं हो सके। काई बोल रहे हो समधी जी? म्हारे सूं कोई भूल होगी। भूल? बहुत बड़ी भूल। या छोरी कुण है? ई छोरी ने थे थारे रावळे में राख कर थारो धर्म भ्रष्ट कर लियो है। ई लड़की में काई खोट है? खोट? थे ई लड़की ने अपना कर राजपूती शान पर चोट पहुंचाई है। कुण है ईंका माँ बाप? के है ईंकी जात? यार, आ भी बीं सांवरिये री संतान है। मन्ने थारी कोई बात नहीं सुणनी है। उठ कंवर, चालो सब जणा अठे सूं। नहीं, थे यां नी जा सको। हळदी तेल चढ़ोड़ी म्हारी बहन कुंवारी नी रहेगी। आप कुण हो बीच में आवणिया? रामदेव, सुगना रो बीरो। वो ही रामदेव ना, जिणरे माँ बाप और सगा संबंधी रो पतो नहीं है। वो ही रामदेव ने, जिणने कोई राणी मैणादे रे पालणे में छोड़ दियो। वो ही रामदेव अबार म्हारे सामी अपने आप ने बनड़ी रो भाई बता रिया है। ओ काई कह रिया हो समधी जी? वो तो म्हारी आंख्यां रो तारो, म्हारो लाल, म्हारो जीवन आधार है। तो पछे थे थारे लाल और कंवरी ने निरखता रहो जीवन भर। म्हे ये चाल्या। चालो। नहीं, नहीं, आप यां नहीं जा सको हो। मैं ही चली जाऊंगी। नहीं डाली, तू कठे ही नहीं जावेगी। अब तो बात आण पर आगी है। या तो थे कुंवरी ने लेकर जाओगा या माथो देकर जाओगा। कुण काई को माथो उतारे है, यो तो अबार ही बेरो पड़ जाए। ले संभाल, मारो, मारो। हाँ? फूलों का हार, फूल। मैं कहूं बाबूजी, तोरण आई बारात पाछी नहीं जावे। राजपूत धर्म ने निभाणे खातर मैं यो ब्याव करने तैयार हूँ। सुगना बाई रे सुसरे ने परचो दिखायो जी, बातली मनवाए और ब्यावड़ो रचवायो जी। सुगना बाई रे सुसरे ने परचो दिखायो जी, बातली मनवाए और ब्यावड़ो रचवायो। राखी बैनड़ री आन तंवर कुल रा भंवरा हो, राखी बैनड़ री आन तंवर कुल रा भंवरा, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अजी गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। पोखरण में म्हारो घणो ही अपमान होयो है। इणरो मैं गिण गिण के बदलो लेऊंगो। आज सूं या महल में बीनणी बनकर नहीं, दासी बनकर रहेगी, दासी। हाँ। पधारो साहब, पधारो। बेनड़ी, बेनड़ी। अरे ओ भाभी सा, मायने क्या कर रही है? हाँ। बारणे मर। माजी सा। पगां लागूं माजी सा। तेरे नखरा। ए, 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 के लगा रखी है? यो कोई उठने को है? चल उठ। उठ। चल उठ, काम पे लाग। अब तू कांई गहणा से लदी रहेगी? दासियां गहणा नहीं पहरे है। चल उतार सारा गहणा। नहीं, नहीं। अब तू ई घर की बीनणी कोनी, दासी है दासी। नहीं। हाँ, उतारे है कि नहीं? उतार, उतार सब गहणा। चल काढ, जल्दी काढ। जल्दी। हाँ, हाँ। दे। ले। अब यो हार भी दे दे। जल्दी। काढ जल्दी। नहीं। अच्छा, खड़ी खड़ी क्या देख रही है, हाँ? जा मायने, काम में लाग। माँ, माँ, बहुत चोखा गेणा है। हाँ बेटा, थारे खातिर ही है। माँ, माँ, यो कांई है? तू चुप रह। अब तो मैं चास्यूं, बइयां ही होसी। तू जा मायने, जा बोली ना। यो धर लियो। मंगल टेढ़ी चाल सूं सातवें घर में बैठ्यो है और यो केतु राहु ने देख रह्यो है और या बृहस्पति की चाल। अरे बाप रे, यो कांई है? द्रौपदी को चीर। अरे, यो कुंडली है या चित्रगुप्त को खातो? लगन में भी यो ही बैठ्यो है और बगल में भी यो ही बैठ्यो है। मतलब यो कि लड़कियां दो और लड़को एक। अरे, ये कियां हो सके है? अरे रत्ना जी, थे चाहो तो सब कुछ हो सके है। अरे कदे भी नहीं हो सके, असंभव। थे दो और वो बापड़ो एक। ओ कांई बोल रह्या हो रत्ना जी? हैं? वो बापड़ो कइयां हो सके है? हाँ? बे छैल भंवर सा थे ही हो। यो ही तो म्हारी कुंडली में लिख्यो है। अरे यो कांई कहेगी बैरण? क्यों मरवावे है ब्रह्मचारी ने? मैं थारे चक्कर में कोनी आऊं। देखा दिखाई कइयां कोनी आवो? हाँ? वो रियो। मणि मोती। आजा। मोती पकड़, पकड़। अरे मैं क्या हूँ? अरे, यो क्या कर रही है? अरे छोड़ रे। अरे, अरे क्यों मरवावे? आजा, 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 पकड़ ले, पकड़ ले। अरे, भाग के जा, पकड़ ले। भाग गयो बेचारो ब्रह्मचारी। अरे भाग कर जावेगो कठे? इबकी हाथ आण दे, धोती नहीं खुलवा दी तो मेरो नाम भी मणि नहीं। और मेरो नाम मोती नहीं। मैं तन्ने जरा सा पग दबाने खातर बोली और तू महारानी नींद ले रही है। कामचोर कठे की। कांई होयो प्रभु? सुगना री याद आ गई। म्हारी नानकड़ी कोयलड़ी रे बिना यो आंगण कितरो सूनो सूनो लाग रियो है। ए, जल्दी जल्दी कपड़ा धो महारानी सा। तेरो भाई कोई दास दासी नहीं भेज्या है। हाँ, जा। ए, अबार की अबार ये सारा बर्तन मांज दे, नहीं तो मैं तन्ने मांज दूंगी। ननद बाईसा, मने भूख लाग री है, खाणो। काम की ना काज की, दुश्मन अनाज की। पहला सारो अनाज पीस, फिर रोटी मिलेगी। बीरा। अइयां मटक मटक कर कइयां चाल री है महारानी? इसो कुण सो बोझ तेरे सर पर पड़ गयो जो तेरो सर भारी हो रियो है? अरे माँ, इणरो तो सिर भी भारी है और पाँव भी। अइयां के? तो या दासी म्हारे बंस रो कुल दीपक पैदा करेगी। काई हो रियो है पहलवान जी? अरे दिखे कोनी के बावड़ी, तेरे खातर शरीर तैयार करियो। अरे मावे की कचौड़ी और दाल बाटी चूरमो, दिन में आठ-आठ बार गिट्टू। यो तो दिखाई ही दे रियो है। तू आने क्यों देख रही है? देखणो हो तो मन्ने देख। अरे मैं भी तो कद से तैयार खड़्यो हूँ। ल्यो देखो, राबड़ी कवे मने ही दांता सूं खावो। अरे छाजलो बोले जिको तो बोले, पण चालणी कद सूं बोलण लागी? अरे तू छाजले और चालणी की गरुड़ पुराण ने तो कर बंद और आपणी जन्म पत्रिका की बाबत की सोच। थारी म्हारी कुंडली तो जद मिलसी, जद थे म्हारा घड़ा पाणी सूं लबालब भर द्यो। अरे पाणी काढणो तो गुरुजी के बाएं हाथ को खेल है। हाँ। तो ठीक है, काढ के दिखाओ। यो रियो कुओं, या रही रस्सी और यो रियो म्हारो घड़ो। अरे वाह, अरे चेला, अरे परीक्षा की घड़ी है। ले पकड़, पकड़ लियो। खींच, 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 अरे खींच, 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 खींच। अरे पानी। पड़ गया। चालो, अब ई कुआ भरवाणे को चोखो मौको मिल्यो है। हाँ। अजी सुणो रत्ना जी। ए, थने 1000 बार बोल्यो है कि मने जाते ने टोक्या मत करो। बोलो के बात है? अजी रत्ना जी, कुएं में झांक कर देखो, हैं? दो पहलवान मायने गिर गया है। अरे, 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 थाने कितनी बार बोलियो है कि इन छोरियां के चक्कर में मत पड़ो। अरे, जो इन छोरियां के चक्कर में पड़े, वो हमेशा कुएं में गिरे। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा अब। थाने मैं ही निकालूं हूँ। हाँ, थे पकड़ो और मैं खींचूं। हाँ। अरे, पकड़ो, पकड़ो, नहीं तो मैं कुएं में गिर जाऊंगा। अरे, पकड़ो। म्हे तो थाने जद ही पकड़ सकां हां, जद ब्याह की हामी भरोगा। नहीं, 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 नहीं। बोलो, करोगा ब्याह? बोलो। करूंगा, करूंगा। अब बोलो, कद करोगा म्हासूं ब्याह? अरे जा जा, थारे सागे ब्याह। अरे थारे जिसी 5560 देखी है। हाँ, थारे सागे ब्याह। अरे दूसरी, अरे तीसरी, अरे बचा रे, चौथी, अरे चारों पीछे लग गई। अरे बचा रे। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। लाली। प्रभु। द्वारका नी चालेगी दर्शनां के लिए? प्रभु, मेरे लिए तो आप ही द्वारकाधीश हो। मेरी आंख्यां तो हरदम आपके दर्शनां को सुख पाती रेवे, पण बाई सुगना को तो द्वारका जाणे को प्रण लियोड़ो है। बाने जाणो जरूरी है। हाँ, हाँ, सुगना ने भी संदेशो भेज देस्यां। पण बेटा, अब सुगना पर आपणो कांई जोर है? वा तो परायो धन है। पण माँ, सुगना रे प्रण रो कांई होसी? अब उणरो प्रण तो प्रभु द्वारकाधीश ही पूरो करसी। बीरा, मने द्वारकाधीश का दर्शन करायो। हाँ सुगना। माजीसा, इतरा बरस हो गया, मैं म्हारे पीर कोनी गई। आप मने म्हारे पीर भिजवा दियो। पीर? हाँ माजीसा, मने बाबूसा और मासा रे सागे द्वारका जाणो है। फेर यो नानोड़ो भी तो ई बार ताई आपके नानेरे कोनी गयो। तू तो द्वारका जावेगी, पण अठे घर को काम कुण करसी, तेरी माँ? अरे माँ, या जाणो चावे तो जाण दे ना बिचारी ने। पर इने इतरो कह दे कि पाछी आणे रो कष्ट ना करे, आपां कोई दूसरी दासी ढूंढ लेस्यां। हाँ। ना, ना। ना, ना, मैं। चला जा नानोड़ा। चल जा अठे सूं, क्यों खड़ी है? जा। लाडली थारी रो रो हारी, थाने आज पुकारे। बैनड़ रो प्रण। धन्य हो प्रभु, धन्य हो। सुगना। हाँ? स्वामी। सुगना, तने समझणे में जदी मेरी कुछ भी भूल हुई हो, तो मने माफ कर दे। नहीं, नहीं स्वामी, बां ने हाथ जोड़ो, जिका आपणे दर्शन दिया है। बे घट घट रा वासी है, बे ही भक्तां री पीड़ हरे है। अमरकोट री राजकुमारी नेतल। अब मैं नहीं चूकूंला। रोको या बंदा गाड़ी। कुण है तू? हरियो, जात रो भाटी, डाको डालणो है काम मेरो। पण या मत भूल कि मैं भी एक राजपुताणी हूँ। हाँ। मेरी तरफ आंख उठाने वाले की मैं आंख्यां निकाल लिया करूँ हूँ। कायर, है हिम्मत तो कर सामनो। अच्छा, ये ले संभाल। नहीं, नहीं, नहीं। मने माफ कर दो धणिया, मने माफ कर दो। डर गयो? उठ। अरे जो यो खून खराबो, लूट मार करे है, यो पाप किणरे खातर? मेरे टाबरां रे खातिर, मेरी लुगाई रे खातिर, मेरे माँ बाप रे खातिर। माँ बाप? हाँ। तो कांई पाप में थारा टाबर भागीदार है? ना। तो कांई पाप में थारी लुगाई भागीदार है? ना। तो कांई पाप में थारा माँ बाप भागीदार है? अरे नहीं रे बावळा, नहीं। पाप नरक री खाई है। ई कोई भी कोई रे पाप रो भागीदार नहीं हुवे है। थाने थारे कर्मां रो फळ खुद ही भुगतणो पड़ेगो। अरे पंच तत्वां सूं बणेड़ो यो शरीर कुकर्म और पाप रे लिए नहीं है, सत्कर्मां रे लिए बणेड़ो है। अच्छा कर्म करके थे थारे पापां रो प्रायश्चित कर सको। प्रभु, प्रभु, आज थे म्हारी आंख्यां खोल नाखी प्रभु, म्हारी आंख्यां खोल नाखी प्रभु। आज सूं थे म्हारा भगवान और मैं आपरो भगत प्रभु। मैं आपरो भगत प्रभु, मैं आपरो भगत। प्रभु, मने माफ कर दियो प्रभु, मने माफ कर दियो प्रभु, मने माफ कर दियो प्रभु, मने माफ। आज सूं मैं थाने हरजी भाटी कैस्यां। राणी जी, मैं नेतलदे रो ब्याव पोकरण रे कुंवर सागे करणे री सोची है। बहुत ही आछी बात सोची, पण या तो बताओ, वो कुंवर है किसो? अरे, ये बेई कुंवर है, रामदेव जी, जिका आपणी नेतल ने हरियो डाकू सूं बचाया हा। बहुत ही ऊंचो घराणो है। आपणी नेतल जद या बात सुणेगी तो कितनी खुश होवेगी। मैं आज ही पुरोहित जी ने ब्याव री बात पक्की करण खातर पोकरण भेज देवांगा। वो देखो। ई तपते तावड़े में बै डोकरा जी कितनी सख्त मजदूरी कर रिया है। अरे, अरे, उठो बाबा, उठो। ल्यो, मैं खींच दूं। नहीं अन्नदाता, यो छोटो काम आपने शोभा नहीं देवे। अरे बाबा, जरा थे ही सोचो, जदी अबार अठे थारो बेटो होतो, तो वो थाने काई यो काम करण देतो? मने भी थे थारो ही बेटो समझो बाबा। लाओ प्रभु, मैं खींच दूं। नहीं डाली। तो चालो, आपां दोनों मिलकर खींच्यां। बाबा, अब देखियो, थारे कुएं रो पाणी कदे भी खत्म नी होवेगो। धणिया रो हाथ लाग गयो, अब म्हारे कुएं को जळ तो गंगा जळ हो जासी। कुंवर सा, कुंवर सा, कुंवर सा। काई बात है रत्ना, बहुत खुश नजर आ रियो है। बात इसी है, आपरो ब्याव अमरकोट री कुंवरी नेतलदे रे सागे नक्की हो गयो है। तने काई हुयो डाली? तू कठे खोई गई? सुगना बाईसा तो पराया हो गया, अब आप भी कोईरा हो जासो। डाली बिचारी एकली रह जासी। डाली, तू इयां कियां सोच लियो? थारो म्हारो तो जन्म जन्म रो साथ है। मैं थांसूं दूर कदे भी नहीं होऊं। क्षमा करजो प्रभु, म्हासूं भूल होगी। मैं आपने मेरे हाथां सूं बुनेड़ो बणाऊंगी। जा रत्ना, जा। पौन साणनी लेर जा और बाई सुगना ने लेर आ। अबार ही लेवण ने जाऊं। मैं बाई सुगना ने लेवण ने जा रह्यो हूँ। चल भाई। अजी रत्ना जी, कठे जा रिया हो? धत तेरे की, टोक दियो ना, मने देर हो रही है। मेरी ऊँटणी तैयार खड़ी है और बीं पर मन्ने चढ़नो है। अरे रे रे रत्ना जी, अबार तो आपरे घर का सब जणा बैठ्या है। हाँ तो? आपणे ब्याव री बात पक्की कर लियो ना। अरे जा, जा। हाँ। हेलो मारियो रामदेव ने, ओ रतनो लाचार, चमत्कार सूं छुड़ा दियो रामदेव करतार। सास ससुर भी चकराया ई चमत्कार के आगे। खुशी खुशी सुगना ने भेजी रतना जी के सागे। म्हारी हळदी रो रंग सुरंग निपजे माळवे, मोलावे बनी रा पाबोसा माताजी रे मनरड़े। म्हारा माताजी चतुर सुजाण हळदी केवटे। अरे आयो, अरे आयो, काशी रो बासी आयो। अरे आयो, अरे आयो, काशी रो बासी आयो। अरे गोविंदा तू आयो, राधा रखमण ने नहीं आयो। हे जीमो कंवर जी खाजा, जण जानी भूखड़ लाग्या। जग नरसिंह रूप धरायो, काशी रो बासी आयो। अरे आयो, अरे आयो, काशी रो बासी आयो। अरे आयो, अरे आयो, काशी रो बासी आयो। अरे गोविंदा तू आयो, राधा रखमण ने नहीं आयो। हे जीमो कंवर जी खाजा। वाह, काई रूप है। दिन राजा तो यां लाग रिया है जियां चांद धरती पर उतर आया है। आपणी कंवरी का तो भाग ही खुल गया है। देख, देख, देख। महाराज, कुंवरी रा गोडा री हाडी टूट गई है। अब कुंवरी कदे भी नहीं चाल सके। महाराज, बारात तोरण द्वार पर आ गई है। अब काई होसी? म्हारी हळद बांध चढ़ेड़ी बेटी रो काई होसी? के बारात पाछी जावेगी? नहीं महाराणी, तोरण द्वार पर आयोड़ी बारात पाछी नहीं जावेगी। ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा। फेरा के लिए कुंवर कुंवराणी उठो सा। काई बात है समधी जी, बीनणी उठ क्यों नी री है? आप म्हासूं काई छुपा रिया हो? काई बात है? काई बताऊं कुंवर सा, बारात देखणे री उमंग में या गिर पड़ी। अब ना तो या उठ सके है और ना ही चाल सके। कुण केवे ये चाल नहीं सके? आप आने हुकम तो करो। उठो बेटी, उठो। कुंवर सा कह रिया है। उठो बेटा, कोशिश करो। राणी सा, थे। उठ बेटा। हिम्मत कर बेटा, हिम्मत कर म्हारे लाडेसर, हिम्मत कर बेटा। कोनी उठ सकूं। शाबाश, शाबाश बेटा। नहीं। हथ लेवो प्रभु जी कर्यो, दियो परचो तत्काल। चाल पड़ी फेरा मैंने तल, मायत हुआ निहाल। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अज गुजरात हो, अज मालवी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। रामा, रामदेव जी की बारात आ रही है। सारो गांव खुशी से झूम रियो है, लोग नाच रिया है। चुप हरामखोर! खावे मेरो और गीत रामदेव का गावे है। अरे कुण सी बारात और कुण सो ब्याव? बांकी खुशियां ने मैं धूल में नहीं मिला दी तो मेरो नाम भी योगीराज नहीं। माँ, माँ, मामेरी बारात आयगी। म्हारे बीरे री बारात आयगी। ओ काई हो गयो बेटा? म्हारा लाल ने काई हो गयो माँ? अरे, इने तो काळो नाग डस गयो है। हाँ? ना बेटा, ना म्हारा लाल ना, म्हारा बेटा, ना बेटा, म्हारा लाल। उठ बेटा, उठ, उठ म्हारा लाल। मासा, ओ काई हो गयो? बेटा। अब मैं म्हारे सासरे में काई मुंह दिखाऊंगी मासा? उठ लाल, उठ। उठ बेटा। बारात द्वार पर आ गई है। म्हारो बीरो भावज लेर आयो है। हे भगवान, यो काई हो गयो? एक कानी म्हारे बीरे री बारात द्वार पे खड़ी है मासा, और एक कानी म्हारा लाल री। अब म्हारे बीरे री आरती कुण उतारसी मासा, कुण उतारसी? आप चलो राणी सा, कुंवर री आरती उतारो। मैं? हाँ, यो नेक चार तो अब आपने ही करणो पड़सी। चालो। नहीं, नहीं। चालो ना। मासा, थारी आंख्यां में आंसू? सुगना बैन कठे है? बीरे री तबीयत ठीक नहीं है बेटा। तबीयत ठीक नहीं है? बीरे री तबीयत ने तो क्यूं ही कोनी होयो। थारे भाणोसा ने काळो नाग डस गयो है। हाँ, वो कदे भी नहीं उठ सकेगो। बीने कुछ भी नहीं हुयो है। मैं बीने बारात में नहीं ले गयो ने, ई लिए म्हासूं रूठ गयो है। भाणू, आओ भाणू। देख भाणू देख, तेरी मामी आई है तने लाड लड़ाणे रे वास्ते। भाणू, आओ भाणू। कठे मरेड़ो भी जीवतो हो सके है? ध्यान मग्न हो रामदेव। मामा, मामा। मामा, बीरा, मामा। बीरा। आओ भाणू, आओ। बीरा। बीरा। आओ बीरा। अजी कुंवराणी सा, थारो मुंडो तो दिखाओ। अजी म्हासूं किसी सरम। अइयां कइयां करो सा, थारो मुंडो तो दिखाओ नी। डाली बाईसा, अब थे ही यो घूंघटो उठाओ, म्हे तो बोल बोल कर थक गया। आओ ना, आओ ना। वाह, पोखरण रे राजमहल में पूनम रो चांद उतर आयो है। ये मृगनैणी जिसी आंख्यां, गुलाब री पांखड़ियां जिसा होंठ, मोती जिसा दांत। वाह, म्हारे प्रभु री पसंद रो जवाब नहीं। सदा सुखी रेवो। आपरी जोड़ी अमर रेवे। ए, आय गई ना तू अठे थारा चरित्र दिखावण ने। चल जा अठे सूं, चल उठ, चल जा। छोरियो, थे भी जाओ अठे सूं। कुंवराणी जी ने तंग ना करो, चलो। आपने उणरे सागे इसो व्यवहार नी करणो चाहिए। अरे कुंवराणी जी, थे नया नया आया हो, इणरा लखण कोनी जाणो हो। अरे या तो कांटो है कांटो, इणसूं संभल कर रेजो। मैं तो म्हारी तरफ से आपने बता दियो है, फिर ना कहो कि मैं बतायो कोनी। डाली बाईसा। हाँ? सबने उल्टियां हो री है, जल्दी चालो। डाली बाईसा, पूरे गांव में हैजो फैल गयो है। हैजो फैल गो? हाँ। चालो। चालो। डाली बाई, डाली बाई, सगळां रो जीणो मुश्किल हो गयो है। डाली बाईसा, अब रामदेव जी बिना ई मुसीबत सूं छुटकारो नहीं। डाली बाईसा, रामदेव जी ने बुलाओ, रामदेव जी ने बुलाओ। ओ के हो गयो? सत्य है, सत्य है। मैं रामदेव जी ने लेकर आऊं, मैं रामदेव जी ने लेकर आऊं। आप म्हारा सुपना पूरा कर दिया, मने नयो जीवन दियो। अब यो जीवन आपने समर्पित है। आप मेरा स्वामी हो, मैं आपरी दासी हूँ। थे तो म्हारे हिवड़े री जोत हो नेतलदे। कुण है? डाली। डाली? कांई बात है डाली? क्षमा करजो प्रभु, बेबखत आपने तकलीफ दी। पण तू इतनी घबरायोड़ी सी क्यों है? बात कांई है? गांव रे मांय हैजो फैल गयो है प्रभु, सबकी जान संकट में है। तो तू मने पहले खबर क्यों नी करी? पण ई बखत आपने नहीं। ओ, समझ्यो। मनुष्य री जान सूं बढ़कर दुनिया में कुछ भी नहीं। चाल डाली चाल, जल्दी कर। देख लियो ना थे थारी आंख्यां सूं इण कांटे ने, या तो नागण है नागण। आज सुहाग रात है, इण बेला में भी कोई आपरी बीनणी ने छोड़कर जावे है भला? सुहाग रात, सुहाग रात इंसान री जिंदगी सूं बढ़कर तो नहीं, वे आपरो मानव धर्म निभाण ने गया है। कुंवराणी जी, थे तो बहुत ही भोली हो। या डाली तो जादूगरणी है, जाणबूझ कर रामदेव जी ने बा आपरे सागे लेर गई है। अब देख लीजो, बे रात भर नहीं आवेगा। मेरो कांई है, मैं तो आपने असली बात बता दी, फिर मन्ने दोष मती दीजो। हाँ। सेज सजी। रानी जी, कुंवर साहब पधार रहा है। स्वामी। नेतलदे, मैं जाणूं हूँ, थे मेरी बहुत बाट जोई हो। मैं थारी कोमल भावना ने समझूं हूँ, पण मैं भी कांई करतो? दुखी लोगां री सेवा करणो मेरो परम धर्म है। अन्ने आपरे ऊपर गर्व है स्वामी। आप थक गया होस्यो, चालो विश्राम करो। आओ स्वामी, अब मन्ने आपरी सेवा करण द्यो। जन्म जन्म। अंबर के तारां सूं सजनी थारी चुनड़ सजाऊं। रंग राची है, रंग राची है चांदण रात, लागी प्रेम झड़ी। रंग राची है चांदण रात, लागी प्रेम झड़ी। रास रचावे म्हारो सांवरो, म्हाने प्यारो लागे। ओ चांद उतर आयो आंगणे, म्हाने प्यारो लागे। आई आई सुहाग री रात, जागी प्रीत डली। म्हारो मनड़ो हरे नहीं आज, निरखूं घड़ी घड़ी। आई आई सुहाग री रात, जागी प्रीत डली। म्हारो मनड़ो भरे नहीं आज, निरखूं घड़ी घड़ी। छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे, सब पर राम राय सिर ताजा, तिनके काज सकल तुम साजा। बस, बस, हनुमान जी, कोई बेरा कोनी, जो इतनी जोर जोर से सुना रहे हो। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे, संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान। हाँ, मन वचन सूं ही ध्यान लगाकर आ रही हाँ। चालो, उतरो नीचे। क्यों? ल्यो, पहला कपड़ा उतारो। काई बोली? ल्यो, ये पहरो। अरे, ये तो बिंद राजा पहरे है, मैं कियां पहर सकूं? थे नहीं पहरशो तो के मैं पहरशां? चाल मोती, कर शुरू। अरे, नहीं, नहीं, अरे, अरे, कठे भाग रहे हो? अरे, अरे, अरे। यो पहरो जामो और यो पहरो साफो। वाह, म्हारा बींद राजा। अरे बींद राजा, हाथी। अरे, इतना खुद संजोग सी ने। तू कहीं आ रही है? आजा मणि। अरे बचाओ रे, अरे बचाओ रे, म्हारी इज्जत है। एक, दो। या काई एक दो गिण रिया हो, हाल तो 10-12 गिणना है। 10-12? अरे बस कर री, बस। काई रत्ना जी, थारी इतनी पहुंच कोनी के? अरे पहुंच तो घणी है, पर रोटियां कुण खुवासी? थारो बाप? अरे, अरे, अरे देख गुठीणे, ज्यादा टाबर जणसी तो रोटी कुण खुवासी? आज म्हारी भक्ति रे आंगणे प्रभु रो सूरज नहीं उग्यो। ए, बठीने आंख्यां फाड़ फाड़ कर काई देख रही है? के हाल ताई तेरो जी कोनी भर्यो? प्रभु ने कितरो भी निरखो, कदे भी जी नहीं भरे। मेरो तो ओ ही जी चावे है कि मैं मेरे प्रभु ने आखिरी सांस तक बस देखती रहूं। अरे ओ करमजली, क्यों कोई रे जीवन में जहर घोळ रही है? अरे सुहाग रात में भी एक घड़ी को सुख नहीं लेवण दियो तो कुंवर सा ने, और इतने दिनां के लिए ले गई। अरे क्यों तू बीनणी रे सुख में आग लगा रही है? चली जा अठे सूं। चली जाऊं? यो महल तो मेरो मंदिर है और रामदेव जी मेरा प्रभु। मैं उणां री पुजारन हूँ, उणां ने छोड़ कठे जाऊं? पूजा भक्ति रो नाम लेकर तू सगळां री आंख्यां में धूळ नहीं झोंक सके है। यो ढोंग कठे और जाकर दिखाई दे, जा। ठीक है प्रभु, मने पाळ पोस कर बड़ी करी, बांने छोड़ कठे जाऊं? नहीं, मैं आंने छोड़ नहीं जा सकूं। तो काई तू अठे सौत बनकर बीनणी री जिंदगी ने नरक बनाणो चावे है? नहीं, नहीं, इतो कलंक रो टीको म्हारे माथे मत लगाओ। लुगाई री जात सब कुछ सहन कर सके है, पर आपरे चरित्र पर लागणो लांछन सहन नहीं कर सके। म्हारे प्रभु रे नाम री आड़ ले थे म्हां पर पाप रो पर्वत नाख दियो। बाळपणे री ढाल छो, कर प्रभु ने प्रणाम। जीवन पथ पर एकली, बस सागे एक राम। चालो, यो कांटो भी निकळ गो। डाली, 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 डाली कठे? डाली ने देखी कांई? डाली, डाली, अरे थे डाली ने देखी कांई? डाली, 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 मासा, डाली कठे है? अठे कठे होसी बेटा? डाली, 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 डाली। अरे कोई तो जवाब दो, डाली है कठे? जवाब मैं देवूं हूँ। डाली तो चली गई। कठे चली गई? क्यों चली गई? बा आपरे और बीनणी रे बीच में दीवार बणकर खड़ी होगी ही। बीनणी के सुखी जीवन में आग लगावे, इससे पहली मैं बीने निकाल दी। कांई बोल रिया हो थे? किसी आग? और या करणे रे वास्ते थाने कुण कियो? जवाब दो, दो जवाब। मन्ने कुण केवे हो? मैं तो ये महलां रा सुख और बीनणी री भलाई रे वास्ते यो सब करियो है। भलाई नहीं, बहुत बड़ो पाप करियो है तू, पाप। डाली म्हारे शरीर में रहवण वाली आत्मा है। तू डाली ने नहीं, म्हारी आत्मा ने म्हां से दूर करी है। जा! जा, दूर हो जा म्हारी नजर से। जा! जा! जठे डाली नहीं, बठे रामदेव भी नहीं। स्वामी, मैं आपने नहीं जाण दूंगी। क्यों? आप पर म्हारो भी तो क्यूं हक है। तो थारे ई हक ने कुण छीन रियो है? डाली। थे ओ कांई बोलगी? हाँ। थारे दिमाग में इसी बात आई तो कियां आई? मने थारे सूं इसी बात री उम्मीद नहीं थी। क्यों? के मेरे सीने में दिल नहीं है? के मेरी कोई भावना नहीं है? मेरे सीने में कटारी लागे और मैं उफ तक नहीं करूं? यो ही तो थारी समझ रो फेर है। थे मेरी अर्धांगिनी हो। और डाली? डाली मेरी श्रद्धा है, मेरी भक्ति है। रामा कहूँ के रामदेव, हीरा कहूँ के लाल, जिणरे मिलिया रामदेव। जादूगरिया, अपने आप ने भगवान बणा करके पूजा करा रियो है। गांव के भोळा भाळा मिनखां ने भरम रे खाड़े में गेर रियो है। अरे तने छूत अछूत ऊंच नीच रो जरा भी ज्ञान नहीं है। अरे ढोंगी, मैं तने देख लूंगो। तेरे पाखंड रे ई माया जाल ने काट करके नहीं फेंक दूं, तो मेरो नाम भी योगीराज नहीं है। के समझ्यो? सुण्यो चंडी के? हाँ, हाँ। ओह। डाली? डाली, रुक जा डाली। डाली? डाली? तू मने छोड़ के कठे जा री है? आपने छोड़ मैं कठे जा रही हूँ प्रभु? आप तो हरदम मेरे साथ हो। कांई मतलब? यो देखो, ये रहा म्हारा प्रभु। डाली। यो आपरो ही तो रूप है प्रभु। डाली, तू म्हासूं दूर जावण री सोच री है? नहीं प्रभु, म्हारो मन तो सदा ही आप में रमियोड़ो रेवे। अब तो आपरे नांव री अलख जगावण री इच्छा है। पण तू अइयां एकली नी जा सकेगी डाली। मैं एकली कठे हूँ प्रभु, म्हारे सागे है म्हारो राम। तो फिर मैं भी तेरे साथ हूँ डाली, मैं भी तेरे सागे चालसूं। नहीं प्रभु, आप मेरे साथ नहीं चल सको। क्यों? मने कुण रोके है? मैं। पण क्यों? कुंवराणी नेतलदे ने छोड़कर जाणे रो आपने कोई हक नहीं। तो मैं कठे बैरागे ले रियो हूँ? मैं तो एक नयो नगर बसाऊंगो, जठे मानव धर्म री ध्वजा फहरेगी, जठे छोटे बड़े रो कोई भेदभाव नी रहेगो। चाल डाली, जठे रूंख बठे डाली। जिसी आपरी इच्छा प्रभु। बेटा रामदेव, रामदेव म्हारा लाल, तू म्हाने इयां छोड़कर नहीं जा सके बेटा। थारी माँ रो काळजो कळपेगो, बहू राणी रो मन बहुत दुखी हो जावेगो बेटा। बापूजी, थे मने मत रोको। मैं जी शुभ काम री आशा लेकर जा रियो हूँ, बी काम में मने थारो आशीर्वाद चाहे। बेटा, अब मैं तने रोकूं भी तो कीकर? जा बेटा, म्हारी आंख्यां रा तारा, म्हारा लाल, तू जठे भी जावे, म्हारो आशीर्वाद सदा ही थारे साथ है। तपे तावड़ो बाळू रेता, सब मिल बांटे हाथ। सुपना रो एक नगर बसाऊं, मन में थी या बात। कण कण धन्य हुयो जठे हाथ लाग्यो, ऊंच नीच अठे नहीं भेदभाव भाग्यो। कण कण धन्य हुयो जठे हाथ लाग्यो, ऊंच नीच अठे नहीं भेदभाव भाग्यो। चोखा रचाया थे तो नामा कामा, ओ रामा, चोखा रचाया थे तो नामा कामा, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया, खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। थाने तो ध्यावे आखो मारवाड़ हो, अजी गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। रामदेव री परख करण ने पांच पीर पश्चिम सूं आया। भोजन पूछो रामदेव जी, बोल्या बर्तन भूलाया। म्हारे बर्तन बिना म्हे भोजन नहीं पावां, म्हारे बर्तन बिना म्हे भोजन भोजन नहीं पावां। बर्तन मंगवाय दिया रामदेव हो, लिया आशीर्वाद हो अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ म्हारे रुणेचे रा धणिया। मरुधरा रा बादशाह, बोल्या पांचूं पीर, थे पीरां का पीर हो, रामदेव जी पीर। नहीं बहू राणी, मान जा। नहीं, जिण री रात री नींद और दिन रो चैन लुट गयो होवे, बिने क्यों भी चोखो नहीं लागे। राणी सा, बीनणी ने कहो, पति पत्नी रो परमेश्वर होवे। जे रामदेव याने कोई बात कह भी दी है, तो उणरो विचार मन में न लिया कर बिरे कने चली जाए। नहीं माजी सा, मैं भी राजपूत री जाई हूँ, म्हारे भी आण है। बे मने छोड़कर चल्या गया। अगर बे मने बुलासी, तो ही मैं बांरे कने जास्यूं। हरजी भाटी। हुक्म प्रभु। आज म्हारो सुपनो साकार हुयो। काल म्हारे गढ़ रा दरवाजा दीन दुखी छूत अछूत रे वास्ते खोल दिया जावे। हाँ प्रभु, काल आपरो राज तिलक है प्रभु। हाँ। नहीं, यो राज तिलक नहीं हो सके है। जीं राजा के साथ राणी नहीं हो, वो राज तिलक अधूरो है। मैं थारी भावना ने समझूं डाली, पण तो फिर अब आपरे कर्तव्य ने क्यों भूल रहे हो प्रभु? डाली, तू वर्तमान की बात बोल रही है और मैं भविष्य ने देख रह्यो हूँ। मैं जाणूं हूँ प्रभु, पण मैं ही बा डाली हूँ, जिरी वजह सूं एक फूल आपरे रूख सूं अलग होयो। मैं आपसे एक विनती करूं, मने आज्ञा देवो तो मैं कुंवर रानी सा ने लेकर आऊं। तेरी बात ने कुण टाल सके है डाली? कुंवर रानी सा ने घणी घणी खम्मा। डाली बाई, अब आप अठे कांई लेवण ने आया हो? आपने। मन्ने? पण क्यां खातिर? प्रभु आपने याद कर रिया है। आज बाने मेरी याद कियां आयगी? आपरी याद तो वारे हृदय में हमेशा रेवे। सूरज आपरी किरणां सूं, चांद आपरी चांदणी सूं दूर कियां रह सके? मैं जाणूं हूँ, वे आपने बिना बताए गया। ई बात रो आपरे बहुत दुख है। नहीं डाली बाईसा, मने उणारे जाणे रो इतरो दुख नहीं है। मने दुख तो इण बात रो है कि बे मने बिना बोलर चल्या गया। जे मने बोलर जावता तो मैं उणारे कर्तव्य मार्ग में कदे भी आड़े नहीं आती। मने मेरे हाल पर छोड़ द्यो। मैं वारी याद में अठे उमर काट लेस्यूं। नहीं कुंवर रानी सा, आयां मना बोलो। मैं आपसूं अरदास करूं, आप मारे सागे चालो। आपरे बिना रुणिचे रो महल सूनो है, रामदेव जी रो रोम रोम सूनो है। डाली बाई। हाँ कुंवर रानी सा। नहीं डाली बाई। जदी आप नहीं चालोगा, तो उणारो शुभ कार्य अधूरो रहेगो। नहीं। जदी आप नहीं चालोगा, तो नई नगर री प्रतिष्ठा नहीं होवेगी। नहीं। जदी आप नहीं चालोगा, तो रामदेव जी रुणिचा रा राजा नी कहावेगा। आज या डाली आपरे प्रभु की खातिर झोली फैलाकर भीख मांग रही है। मेरे सागे चालो। रानी सा, वे मारा प्रभु है। और आपरा स्वामी, आप उणां ने तन मन से प्रेम करो हो, तो मैं हद सूं वांरी भक्ति, मेरी भक्ति, मेरो विश्वास मने अठे लेकर आयो है। मेरो मान राख लो, प्रभु को मान राख लो। बस लाली बाई, बस। आज म्हारी आंख्यां पर पड़्यो भरम रो पर्दो उठ गयो। आज म्हारी आंख्यां खुल गई। मैं थारे सागे चालस्यूं, जरूर चालस्यूं, जरूर चालस्यूं लाली बाई। चलो। राजतिलक प्रभु रामदेव रो, रुणेचो हरषाय। सुगना करे आरतो, और हरजी चंवर ढुलाय। माफ करीजो राणी सा। नहीं डाली बाईसा, नहीं। मैं थाने नहीं जाण दूंगी। कठे म्हारे सूं तो कोई भूल? थारे सूं कोई भूल तो कोई सुपने में भी नहीं सोच सके। आप तो म्हारे किशन री राधा हो। जदी म्हासूं कोई भूल? नहीं, नहीं डाली बाईसा, नहीं बाईसा, नहीं। आज्ञा हो प्रभु, जीवन री अंतिम घड़ी में आपरा दर्शन करूं। बस, या ही इच्छा लेर जा रही हूँ। नहीं। डाली। रुणिचे रा धणिया, रुणिचे रा नाथ, सुण्यो चंडिके? अरे वो रुणिचो बसा लियो तो मेरे लिए ठीक ही होयो है। अठे को राजा भले ही अजमल होवे, पण राज तो मेरो ही चालेगो। अब मैं बे सगळा मिनखां सूं गिण गिण कर बदलो लेऊंगो, जिका रामदेव का गुण गावे है, रामदेव का भगत बणे है। मेरे मंदिर को दरवाजो थारे लिए अब कोई नहीं खोल सके। चले जाओ अठे सूं। जाओ। मुश्किल कर दियो है। म्हे थारी शरण में आया हां महाराज। म्हाने योगीराज के अत्याचार से मुक्ति दिलाओ महाराज। मैं रामदेव आज ई बात री प्रतिज्ञा करूं हूं कि जठे ताई थाने थारो अधिकार नहीं मिल जावे, मैं अन्न जल ग्रहण नहीं करूंगो। हरजी भाटी। हुक्म प्रभु। पोकरण रे पूरे गांव में खबर कर दियो कि जो कोई भी म्हारे सागे मंदिर में दर्शना की खातिर जाणो चावे, म्हारे सागे आवे। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः। महाराज, योगीराज दरवाजो नहीं खोल रिया है। महाराज, म्हाने दर्शन करवाओ महाराज, दर्शन करवाओ। महाराज, अब आप ही दरवाजो खुलवा सको महाराज, आप ही खुलवाओ दरवाजो। बोलो रामदेव जी री जय। आगे बढ़ने री हिम्मत ना करिए रामदेव, नहीं तो अठे खून खराबो हो जावेगो। थारी या हिम्मत कि तू अछूता ने लेकर मंदिर में आ गयो? योगीराज, जात पात पूछे नहीं कोई, हरि ने भजे सो हरि को होई। तेरा ये प्रवचन तेरे पास ही रहण दे। वेद शास्त्र रो अपमान कर रियो है तू। योगीराज, वेद शास्त्र कोई ने भी देव दर्शना रे वास्ते नहीं रोके है। ऊंच नीच रा भेदभाव तो स्वार्थी लोगां रा बणायोड़ा है। म्हारे सूं शास्त्रार्थ कर रियो है तू? म्हारे मंदिर में घुस करके मने उपदेश दे रियो है? निकल जा अठे से। शांत योगीराज, शांत। क्रोध मत करो। आपने क्रोध शोभा नहीं देवे है। आप जिसे सिद्ध पुरुष ने तो दया भाव ही दिखाणो चाहिए। दया भाव? और थारे जैसा ढोंगी रे लिए? धर्म री कांई परिभाषा हुवे, या बात मने थारे सूं नहीं जाणनी है। मैं तो बस इतरो जाणूं हूं कि संसार में मानवता रे प्रति प्रेम ही सांचो धर्म है। बस, बहुत होगी। अब तू थारे इण चेला चाटिया ने लेर चल्यो जा अठे से। नहीं योगीराज, हरगिज नहीं। मैं आने देव दर्शन करवासूं। आओ भाइयों। ठहरो, दूर हटो। क्यों? आप कांई अछूत हो? तू मने छूत अछूत रो पाठ मत सिखा। मैं ही मंदिर रो मालिक हूँ। मालिक होस्यो, भगवान नहीं। तो कांई तू भगवान है? यो थारे द्वारकाधीश रो मंदिर है। मने तो हर मूर्ति में भगवान रो एक ही स्वरूप नजर आवे है। मने तो म्हारी मूर्ति में भी प्रभु द्वारकाधीश ही नजर आ रिया है। जय प्रभु द्वारकाधीश। देवी को मंदिर हो चाहे होवे द्वारका धाम, सब में एक रूप समाया, जो चावे ल्यो नाम। यो सब जादू टोणो है, माया जाल है। मैं अबार ई मूर्ति ने उखाड़ करके फेंक दूंगो। हट! जिसी राखी भावना वो बिसो फल पायो, टूट गयो घमंड सारो पापी पछतायो। जिसी राखी भावना वो बिसो फल पायो, टूट गयो घमंड सारो पापी पछतायो। जय करे है थारी जग सारो। ओ रामा, जय जय करे है थारी जग सारो। अजमाल जी रा कमरा। ना कोई ऊंचो, ना कोई नीचो, ना कोई छुआछूत हो। ना कोई ऊंचो, ना कोई नीचो, ना कोई स्वामी, अब आपरे विश्राम रो बखत होई गयो है। हाँ नेतलदे, अब ई धरती पर म्हारो बखत पूरो हुयो। अब मैं समाधि लेस्यूं। समाधि? नहीं बेटा। रामदेव जी समाधि ले रहे हैं। धणिया समाधि ले रहे हैं। रामदेव जी समाधि ले रहे हैं। रामदेव जी समाधि ले रहे हैं। समाधि ले रहा है। समाधि ले रहा है। रामदेव जी समाधि ले रहा है। स्वामी, मैं भी थारे सागे समाधि लेस्यूं। नहीं नेतलदे, थाने अठे ही रहणो है। और म्हारी इण जगायोड़ी जोत ने जगायोड़ी राखणी है। यो म्हारो हुक्म है। नहीं, नहीं, ना म्हारा लाल, ना, ना बेटा, ना। मासा, ना। थे थारा आंसू पोंछ लियो। मने जाणो तो पड़सी। नहीं। यो म्हारो नहीं, विधि रो रचेड़ो विधान है। बेटा रामदेव। बापूजी, थारी दया माया सदा म्हारे सिर माथे रही। थे थारो करम निभायो, मैं म्हारो धर्म निभायो, पण जाणो तो पड़सी। बेटा। बीरा! बीरा, म्हारा बीरा, आप ओ कांई विचारियो? अब मैं कुणरे ओळियो गास्यूं, कुणरा सुगन मनास्यूं, कुणरे राखी बांधस्यूं? बोलो। सुगना, रो मत। मोह माया रो त्याग कर काया रो काचो बंधन टूट रियो है। म्हारी बहनड़, अब तो इने माटी में मिलणो है। नहीं, नहीं बीरा। म्हारी बहनड़, म्हारे जाणे रो समय हो गयो है। ना बीरा ना। नेतल। ना नेतल, ना। भावना सूं कर्तव्य बड़ो होया करे है। अरे, लड़ाई री बखत विदा करने रो सौभाग्य तो घणी राजपूताणियां ने मिलियो है, पण मोक्ष मार्ग पर जाणे वाळे पति ने विदा करने रो सौभाग्य सिर्फ थाने ही मिल रियो है, सिर्फ थाने। अपणे आंसू सूं म्हारो मार्ग मत रोक, मत रोक नेतल। स्वामी, लड़ाई रे वास्ते विदा करने वाली राजपूताणी ने एक आस रेवे, पण मैं? ना नेतल, ना। मोह माया रो त्याग कर हंसी हंसी मने विदा करो, या ही मेरी इच्छा है। और म्हारी इच्छा ने पूरी करणो थारो कर्तव्य है, थारो कर्तव्य। बाबा रामदेव जी की जय, बाबा रामदेव जी की जय। चार दिनां थांसूं हिल मिल कर घणी बढ़ाई प्रीत। जाणो पड़सी अब तो म्हाने, या है जग की रीत। प्रभु, प्रभु। हरजी भाटी। प्रभु, आप ही तो मने अहिंसा रो मार्ग बतायो, कंकर सूं कंचन होणे रो रास्तो दिखायो प्रभु। भगत राज, यो संसार तो एक मेळो है, जिको अठे आयो है, बिने आपरो बखत पूरो करया पछे जाणो ही पड़े। आज म्हारो बखत भी पूरो होयो। नहीं प्रभु। लियो या धर्म कर्म री ध्वजा, मैं आज सूं थाने सौंप रियो हूँ। लियो हरजी भाटी, ल्यो। प्रभु। थे जन जन में सेवा धर्म रो संदेश पहुंचाओ और ऊंच नीच रो भेद मिटाओ, या ही म्हारी इच्छा है। रुणिचे रा धणिया, मने माफ करो, मने माफ करो, माफ करो, माफ कर दो मने रुणिचे रा धणिया, माफ करो। उठो योगीराज। प्रभु, आप धन्य हो। आपके स्पर्श करता ही मैं ठीक हो गयो। बोलो बाबा रामदेव की जय, बाबा रामदेव की जय। पूरा हो गया सारा काम, म्हे तो जावां म्हारे गाम। जग में करजो चोखा काम, सागे रहसी थारो राम। पूरा हो गया सारा काम, म्हे तो जावां म्हारे गाम। जग में करजो चोखा काम, सागे रहसी थारो राम। छोटो ना बड़ो कोई, ऊंचो ना नीचो कोई, सगळा को मालिक बोई, एक रंग है सबको लोई। कुण हिंदू कुण मुसलमान, सब कोई है एक समान। कुण हिंदू कुण मुसलमान, सब कोई है एक समान। ईश्वर अल्लाह उणरा नाम, भजता रहीजो सुबह शाम। ईश्वर अल्लाह उणरा नाम, भजता रहीजो सुबह शाम। करम धर्म रो दूजो नाम, सेवा में है चारों धाम। रुक जाओ बाबा। डाली। बाबा, आपसूं पहली समाधि मैं लूंगी। क्यों? भक्त आपरी आंख्यां रे सामने सूं कदे भी आपरे भगवान ने ओझळ नहीं होण देवे। मैं म्हारे जीवन री आखिरी सांस तक आपरा दर्शन करना चाहूं। बाबा, मैं समाधि लूंगी, या समाधि म्हारी है। डाली, या समाधि थारी कइयां हुई? हाँ बाबा, यो हक मने ही मिलणो चाहे। अगर आप म्हारे हक री परख करनी चाहो, तो देखो, अठे आपने सिंदूर, आरसी, डोरी और कंगन मिलसी, तो समाधि म्हारी। डाली, थारी भक्ति री शक्ति ने मैं पिछाण कोनी सक्यो। आज भी तू ही जीती और मैं हार्यो। बोलो डाली बाई री जय, डाली बाई री जय, डाली बाई री जय। पण डाली, म्हारी समाधि री जगह कठे है? हे अंतर्यामी, आप तो घट घट री बातां जाणो हो, आप तो कण कण में बस्या हो, फिर भी आप मने ही पूछ रिया हो। जठे आपरे चरण पादुका मिले, वो ही स्थान आपरी समाधि रो है। पूरा हो गया सारा काम, म्हे तो जावां म्हारे गाम। पूरा हो गया सारा। जुगाड़।